भाई भाई आपस में कदी नी लड़णो। खमा। कोई जमी रे वास्ते, के रिपियों वास्ते के लड़णो नी। अरे वो मोनखो जन्म बार बार घड़ी घड़ी नी मिले। अरे। और भाइयों तो है हमेशा प्रेम राखणो। राखणो। अने भाइयों जेड़ो भलो नी। अरे। अने भाइयों जेड़ो बुरो ही नी। भूंडो ही नी। अरे। अरे भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाय। जाय। अरे वड़ियों सूं वोरा करे ज्योंरी जड़ियों उखल जाय। अरे आड़ंग घणो अजीब बिन बादल बरसे नहीं। नहीं। अरे भाई पाड़ो ही घणा ही हपूत पण भीड़ भाइयों बिनो भागे कोनी। अरे भाइयों री भीड़ भाई भोंगी, बीजे को भागे। भागे नहीं। इन वास्ते भाई भाई कदी नी लड़णो। जय हो। ये तो कह नी। खमा। क्योंकि भाइयों री लड़ाई ने भाकर री सड़ाई। सड़ाई। ये दोरा में। अरे। एक भाई रे कोई गिनायत आया। खमा। और अठीनूं थे जणो पुराणे जमाने में तो गवर्नमेंट एड़ो है लागू कर दियो योजना। अरे। कि हर घर में लैट्रिन बाथरूम बनाना अनिवार्य कर दिया। अरे। लेकिन पुराणे जमाने में ए व्यवस्था ही कोनी। अपणे बूढ़िया मिनख डाल डोल जावता जणो 2-3 किलोमीटर आगे जावता। खमा। मेहमान आयोड़ा। अरे। ये जणो डाल डोल गया। हाँ। नैनकियो भाई गयो होमे। अरे। ये डाल डोल जान पाछा आवे। खमा। पूछ्यो, आओ थे ऐंदा लागो, कयो गांव है थारो? अरे। वे के भाई मैं तो ठेठ उठीन जोधपुर आया। हाँ। अठे? अरे। के अठे थारे मोटोड़ा भाई है नी। खमा। उंवारे सोरे रो हगपण करने आया। आया हो। वो नैनकियो भाई के हाँ, हाँ, मारे भाई रे मोटोड़े सोरो है, घूंटी आवे कणे कणे वो। अरे। हम न्याल कर दिया। खमा। क्योंकि भाइयों जेड़ो भलो नी, भाइयों जेड़ो बुरो कोनी। इन वास्ते भाइयों भिड़तो थको घर घड़ियों में जाय। जाय। अरे वड़ियों सूं वोरा करे ज्योंरी जड़ियों उखल जाय। पछे दो भाई। खमा। प्रेम घणो। अरे। दोई भाई होया मोटा। खमा। तो दोयों रो हो गयो ब्याव। अरे। ब्याव हो गयो तो बेटो देरोणी जेठोणी नी बणे। बणे नी। हमें लुगाई नी बणे तो कहूँ इलाज करो? न्यारा न्यारा। कोई इलाज। अरे। बीजो कोई इलाज नी। खमा। दोई भाई हो गया न्यारा। अब देरोणी जेठोणी मुंडो देखणो नी सावे आपस में। अरे। जेड़े मोटोड़े भाई रे गनायत आया। खमा। अने अठीनूं मोटोड़े भाई री लुगाई कियो, देखो। हाँ। थारो नैनकियो भाई। अरे। ओ असलियो। हाँ। हमणे घरे परो आयो। अरे। तो ओ हगपण नी वेवा दूं। उनके मारे भाई लावणी बात करे। हाँ। हूँ तो मारे भाई रो मुंडो को देखूं। अरे। गेल की ने हमजावे, कीकर भाई तो प्रेम हो। खमा। मेहमान ने रोटियों जीमा। अरे। अने मोटोड़ो भाई गयो नैनकी भाई रे रात रो घरे। अरे। जान के देखे थारे भाभी रे एड़ी, थारे भाभी रो एड़ो हबाव है। हबाव है। थारे भाभी रो एड़ो ओंगो है। ओंगो है। थारी भाभी हमें तू भाळजे मती। जोजे मती। हाँ। अने हेले रो के हाके रो कोम राखजे मती। मेहमान आयोड़ा मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। हमें हूरजी किरण काढ़ी कोनी। खमा। आयो मेहमानों रे बीच में बैठो। बैठो। अथाई करे। अरे। अमल कसूमा करे। खमा। जेड़े मोटोड़े भाई री लुगाई ने ठा पड़ियो। हाँ। आपरे टाबर ने मेलियो, जा थार पापा ने बुला। हैं? थार पापा ने बुला। अरे। के कहता न थारो भाई नी आवे ने कीकर आयो आपणे घरे? खमा। के गेलिए। हाँ। बिगर कायदे आयो। अरे। बिगर मोन आयो। खमा। आप क्यों हेलो करने गया? अरे। आयो तो सोनी बैठो। खमा। बिगर कायदे। अरे। के सो बैठो पण अठे आंगणे रोटियों रो हेलो करो नी मेहमानों ने। हाँ। जणो रोटी जीमण ने भेळो नी आणो चाहिए। के गेलिए के टाळ कोई रोटी जीमे। अरे। हमें रोटियों रो हेलो कियो। खमा। अने नैनकियो भाई दौड़ियो लोटो लेन भाई सेणो रा हाथ धोवाड़े। लुगावड़ी री नजर पड़ी, लुगाई कियो, आओ थे कहता न थारो भाई नी आवे न आंगणे आयो रो। अरे। के गेली आयो तो सो आयो। हाँ। आयो तो ही बिगर मोन आयो। अरे। अन आयो तो ही ऊपर देखे काम करे, अपणे मेहमानों रा हाथ धोवाड़े। हाथ धोवाड़े। गेल की ने हमजाओ को मेहमान कोई बैठियोड़ा थोड़ी वे। खमा। मेहमान तो हेंगों री हीरका वे। अरे। के अपणे मेहमानों रोटियों और हाथ धोवाड़े। अरे। जेड़े तो है तो के सो धोवाड़तो हाथ। खमा। पण मेहमानों रे भेळो थाळी माथे जीमने, रोटी जीमने नी बैणो सही। अरे। परो बैठो तो मारे बाप सो थाळी में धूड़ नोक दे। अरे। उनके कहे डर जीमे। खमा। भाई ने तो भाई ने बात की। कियोड़ी। के थारे मेहमानों भेळो लूंदो हलो खावणो। अरे। पाड़ी थाळी लेन बैठ जाजे। खमा। घी घातणो मारे हाथ में। अपणे अठे सिस्टम नी है। अरे। नईड़ में सिस्टम है। खमा। एक मेहमान आए तो माटी रो बाड़ियो होया करे। अरे। उणूं घी घातिया करे। हाँ। अब मेहमानों री थाळी माथे गहूं री रोटियों। अरे। अन देसी खोंड। अरे। बाड़ियो मोटड़ो भाई घी घात। खमा। अन आयो भाई री थाळी कने। अरे। अन पाछल फेरी मों जोयो। खमा। लुगाई ए डोळा काढे, आड़ंग में पड़ सीढ़ी गिर काढे। अरे। एने के मारे भाई ने घी घातणो, घातूं कीकर? कीकर? आंगणे में मूंग पड़िया था, पादरा की। खमा। हमें देखो बरसात हुई मूंग भीना ने। अरे। तो मूंग कोई हुकोड़ा पड़िया। अरे। एने जोण कर। खमा। अन पतळकियो। अरे। जोण कर आकड़ खादी। खादी। अन पड़ियो नैनके भाई री थाळी माथे बाड़ियो पड़ते ऊंधो कर दियो। अरे। घी भरीली थाळी। हाँ। अन घी कोनों माथूं सिलेन जावे। मूंगां में। अरे। लुगाई मों बैठी बैठी के आओ टाबरों रा बाप, घी ढुळे न मूंग खराब वे। खराब वे है। के थू कळप मती, होस मती कर। मती कर। के भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। अरे भाई रे मन भाई भायो, बिगर बुलायो आपे आयो। आयो। अरे अड़बड़ियो तो होयो कऊं, घी ढुळियो तो मूंगों माई। गेल की हगड़ा 100 सोपड़ी ता पछे तड़को देवणो काम पूरे। रे कोनी। तो भाई भाई तो आपस में प्रेम राखणो। कदे दोतिया नहीं करना। अरे।